हम समझा देता नहीं आई आतना दिन तो दिल्ली में एको हाली स्टेशन पर पिटनी चोरी करते आई जेल में धरा गो रही छुटका के लेनी लेकिन एजा हमारा गाँव में इज्जत पानी ले रहा हम ठीक बानू। अरे तो हम एहिजा कौन कहीं के ड्रामा करब हम छोड़ दे में चोरी उरी कुल। हाँ तो छोड़िए दी तो भलाइयो बना तो इजल भगा दिए सन जहाँ पता लागल कि ऐसा ऐसा कान क के आइल बानी तो जानते बानी एगो तो अपने जेल में धराई रही वही घर हम बोला नहीं कि ए माई चल गल बड़न कमाए यही से 6 महीना बाद आवता नहीं जाए तोरा गाँव में घूमे ई नहीं कब कहले कि 6 महीना ले तू जेल में रह हम छुटका के लावता नहीं। कहाँ कहले बनी कहाँ कहले बानी कहाँ जेल में रही हम जेल में नहीं की कहले कहनी कि दिल्ली गई रही जो कमात रह देखी जाता नहीं नाम तो अपन रहल चालो जना चिनावा दे जिसे डुमराव स्टेशन पे मार देला सन रउआ के चोरावत रही तो याद पड़ता नु यादे नहीं के 20 जूता मरले रहसन 20 जूता ऊपर से जेला में भेजले रहसन वो अलग आ उ लइकिया कैसे मरले रहे मार लइकिया 20 40 चप्पल मारा के मार देला तो गरी हो दादा बेलज बड़ा ए दादा कबो ना सोचले रही कि चोर चुहेड़ा ले हमर बियाह होई आ 4 चप्पल 4 और देने से खाई। अरे लेकिन उनका नाक में के हम ना देनी देखो नु मारते रहोगे लेकिन नाक में के मिलल ना हमने चल ठीक नहीं खेला चली जाके ओजा कोई अच्छी अस्थिर ले रहा ठीक बा नु कोई है हमारे घरे तौरी है ना उन्हें सामान रहेला कुछ पर नजर जाई त मत लेम ठीक बा मैं चोरी नहीं करे की। हां चोरी ओजा नहीं के करे के अगाई हम माइले कह देले बानी कि हतना दिन जेल में रह कोइले कहले बानी आई कि तू जेल में रह निकाल के ले वतनी ना कह देले बानी कि 1 साल ले विदेश चल गु रहन विदेश कहले बड़ू हां माने हम विदेश के पाउन हई हां अच्छा पंजा के ओजा रहन चलना चिनावई ह एई बात मुंह पे जबान पर नत ले कि हमनी के तू थाना में गई रह आ केस फौजदारी भइल बा तारा पे हम छोड़ा के लावतनी ए सुना देख कतनो माराई ना स्टेशन पर पाकिट मारे में नु हमारा ना बुझाए कुछ काहे तोरा के खाली देख ली ना मोय दर्द खत्म हो जाला एक त बाड़ हमारी इज्जत नु चाल गुल कब ना सोचले रही कि चोर चाइले चुहेड़ले हमर बियाह होई हमर सारा किस्मत फूट गई दिन भर जेल के चक्कर काटो एकरा चक्कर में जब मर्जी तब लेके आव चोरी कइले वो काला हो माने का समझ तोरे के चोरी करने त माने हमर में कोन टैलेंट नहीं के बा चोरोला बना लोग काला हो एक और कई गो काला में जो आवे के चलते ना तारा गलिया पे काला दे देले बसन देखो अच्छा खाली ये काला के चलते देखई गेले गइले दोनों कान में के नाक में के हाथना गहना घर देले बड़े यही काला के चलते चुप रह अपन मुंह बंद कर ले रह ठीक बा जब तोरा सुन ना वो तने ठगा गेले काहे के गहना देले बड़े गहना बिक देते काहे खातिर बिक दी बताओ ना तनी जब ना बिकबे त हमरा के चोरो मत को चुप रह जाको जब बढ़िया से रही अपन ई चाल रह ना देखा दिया कि हम चोर चुहेड़ हनी अच्छा ना देखा जाइयो के गाना गुरिया बाटे सब बक्सा में मोबाइल सब एने उने धइ रहेला कुछ पे ध्यान जाई त नत लियो अच्छा हम कुछो ना छोड़ाई हो गइल चुप रह चाची एगो बियाह चाची बियाह त कुली हम अंग्रेज लिखा बतिए तबे हां तू एकदम भाषा अपन चेंज कर लिया जैसे कि विदेश में रहेला ओके गोड़ लगता नहीं हो चाची हाँ नमस्कार मोटी चाची नमस्कार खुश रही आ गई हाँ मैं आ गया का करबू एक साल लैला हो गई रहला त सुचनिया घूम ली चल गुरान विदेश नु दुबई में होती मैं दुबई में होती दुबई में होती रही नहीं यहाँ के ठीक है सनु रहन बेमार हो रहन त आ गइल इतना पैसा लाती मैं इतना पैसा लाती पूजा के ना बोलेलू है ना हो विदा ने खंजा कर जानते बा वहां लोग के घरे माने बेटी पतो जाली संता हाल दे बाहरी निकल ही के ने कहत कौन काम बा बियाह शादी लागी तब नु हां भौजी ठीक बई ना हां ठीक बई जा चल हमरे घर पानी उनी पी ला बुची ना जाता नहीं हो दे आई घूमत फिरत टाइम पानी उनी पी के जाई पापा हो ठीक ले रही नु अरे खूब मस्त होती कैसे तो बोलत है यहाँ के बोलिए नहीं के बुझा अरे चल गुलबन विदेशवा तब चेंज ना हो गइल बा सिंह गुलबन बोली ये हमारी भाषा होती दुबई की भाषा होती कहतन की है हमनी के भाषा है दुबई के अच्छा वो हमनी के का बुझाता है बुचिया होने के कुली ई कुल का बोलत है भाषा बोलत है के भाखा बोलत है लड़का हो गइल बा तर पतो हिया के ना यार छुपावत औ चाची ना हो छुपावे के कबाई छिपी आ बोलाई ना बरहिया में सौरिये लिपे बोलाई पूजवा एगो सखी रहे कि दिन भर घूमम जाए ने होने उ दिने बीत गइल हो अपना काम में आदमी बियाह शादी हो गइल त झुरा गइल हां हो बाची त बैले बा ठीक है कहत और सब बतावा बाल बच्चा ठीक बा सनु हां बाल बच्चा मस्ती में होती
एकदम हाँ, ठीक मजा में बा, होती सनो जे गोतिनिया छोड़ के गोतिनिया के हाँ ठीक बा बा तारा संग आइल ना रही ओ घड़ी ठीक हंसा बा सन रखी हमारो छोटका बउए त धके आइल कनिया बनी के ना आइला ना वो अपने ददिए भी रहेला हमारा भी कहाँ तो रहबो नु अब रहम ना चाची आज कल में मतलब जाइम 2 दिन और सोचा तानी कि रहली तब जाई हम तब पाहुन हाँ अब एजे रुके के बानू आखे दिन हमरे यहाँ रहम 2 दिन खा लेम अरे हम यहीं पे होती आपके घर खाती इनके घर खाती उनके घर खाती सबके घर खाती यहाँ के बतिया वाला अरे के ई तो समझ इंग्लिश आवत बोलेला ना बुझे इंग्लिश बोलती हम दुबई में होती ना अच्छा तेल का कुआं में काम करती हम दुबई में हाँ दुबई में होती चलो ना ढेर भाषा ढीले बहु कहता ना कि चोराई ना तेल कंपनी में काम करत रहन बड़ा का चल हाली हाली जहाँ चटड़ी कहे मुझे जा तनी झटते अगिया के जोर के कह दी छोड़ी आई तो कही कि माई अभी खाए को ना कोइलस चलो चलिए आई ओ माता जी हम प्रणाम करती इधर से कैसा होती ठीक बानी आपका आँख में गाढ़ा गाढ़ा होती आप विटामिन नहीं पीती विटामिन तो ढेर दिन हो गल पियाला आज हम मंगाती दुबई से इतना बड़ा विटामिन लेके अरे आती जइया से दुबईया गोला ना सही बोलेला रे ना काहे ऐसे बोला तनी भोजपुरी भुला गो नी अरे हम विदेश में होती विदेशी बैठी होती बैठी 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 हम नीचे बैठती ना ना रोक दे यार हम दमाद होती मजाक होती बैठा ना ढेर ना पैसे पड़ा बुझाई ना नहीं बैठी अच्छा अच्छा छोड़ देना माई बैठ ना देता नीचे आवे घर बैठी कुरुसिया तर की टूट गल जानते बने एकदम ईटा गिर गइल अच्छा कोई बात नहीं होती हवा आराम से नीचे जाती है आउ सब कहीं ठीक बानी कहिया या नहीं है बाहर से हम ये बताती अभी तक काले परसों आइलन तो सोचा नहीं कि घूम ले आई रे माई दे पानी उनी पिए के दे प्यास तनी लागल बा। आई बताई कि रौरा बाहर चल गोनी बुचिया कितना रोवत रहे गावत रहे आ फोन 6 महीना 7 महीना ना कहनी लड़की हमारे परेशान रहे हमरा भी कहत रहे कि मैं फोन नहीं कर करत है नहीं कर बाहर विदेश जाता नहीं रुपया पैसा कमाए वो बात ठीक बा लेकिन फोन फान काहे नहीं करत वो क्या होती ना कि मैं जहाँ होती वहाँ एक कॉल का 50 रुपए होती पैसा लागेला माई ऐसे ना फोनवा करत रहन जन ले तो कैसे यहाँ हमरा के जान छिड़कले रहे कि मैं फोन नहीं कर करत भी तो बियाह कर लेलन अब जा दे जवन भइल तवन रह भइल पानी ले तनी। हम मर जाती मम्मी जी हम मर जाती लेकिन शादी दूसरा नहीं करती नहीं करे के चाहिए कहूँ क्योंकि हमारा सोना होती ना वो सोना होती देखी सोना को चाहे चांदी को अपना अपना मेहरानों पर जिंदगी बितावल जाला पानी लेके आता है पाए बैठ अच्छा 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 फिर इंग्लिश हम बोले। जननी है कि उजै हां तेलती यही हमारा के ई नहीं कहत कि चोर चूहड़ लेके मुंह मारवावत रही सब ने कुचात रही अरे तो तेनु कहला कि कह दे कि दुबई में रहेला जब दुबई में कह रहे तक जूता मारे लगल है जन जे सब थाना के बतियन तो घरों से निकाल दियो सब अरे सोना उतने फोकस मारे के पड़ी आ कौन तारा में बियाह करी हो बियाह के बात कहता कौन होती हमसे बियाह करती एगो और कौन तारा ले करी हमारा साथ एगो पैकेट मारे ले तो करे ले कहता ना ना करती नहीं करता हो करे ले ना हम ना करती पागल हो तारा के छो के हम कहां लोग हमरा जैसा लड़की बहनो तो तारा के लेके चलती है समझला तो चोर चाई के तो सही हम देखल ना चाहिए ना अच्छा, तो परगुला का पारे तो झेले के पड़ता ई बताओ 100 आदमी हमारा के एक साथे मारेलन हमारा डर ना लगे तोरा कौन है लेकिन ते बगल में बढ़ जाए तो हमारा बुझे कि हाड़ कांपे लगेला का वही के परी हाँ, ते मुझे- जला में ओकनी के मार के ठेले लसन लेकिन निकाले वाला हम ही हनी अकेले हां ते ही से नु मैं गाना तो तोरे के देले में देख सुनवा जौन कहले बनी तवन ध्यान रखी हो ठीक बा एजा सब एने ओने सामान छितारल बा जहां एगो घसकी नु तो सोचला कि केकरा पे मन धोआई हम चोर ना ओकनी के हई। तो नहीं से जानत लेकिन हम जानता हम ही चोर ना है जब सामान लौके तो पता ना हमारा हाथ गोड़ बिना कंट्रोल के बॉडी हो जाला तो चल जाला तो देख लो हई एजा बहुत मेहनत से छुटका के लाइल बानी ओतना गहना चोरा के लाइल ओई गहना ले छुटकवाई नी का फायदा हमरा भइल हो का फायदा भइल अच्छा अब की पारी मारा त नु तुम्हारा फिर मारे के ना ना पैकेट ना मारा देख कोई तो अब के लिए दूसरा जगह चल जिया लेकिन डुमराव पिटा गेल बा हम ना जिया हो जा अच्छा तो अब घरे तो बिल्कुल ना अब की पारी बिहिया स्टेशन ठीक बा ओ ये मारा लिखी नु कबो जैसा सोरा मारा लिखी तो का सोचो तो मारा जाई हर बार मारा ये थोड़ी सी ले ओ माई पर हां माई
चल बाहर के चौकी पर बैठाओ बिछा दनी बेडशीट आई बेडशीट हाँ बेडशीट बिछा नहीं अच्छा चादर बिछाती माता जी चादर बिछाती लिया क्या फंसे ना हाँ लिया क्या लिया क्या ठीक है मरे दी छारे वाला फौल बड़ा मन तो करला ईटा चला के इनका मुंह फोड़ दी। अच्छा तोरा का मन करला को मन करला बैठ से कपार फोड़ दी कबो ईटा से एक आदमी के कपार हाथाना चीज से काहे फोड़बे कोनो एक चीज से फोड़ चल चलो घरे जाता नहीं भौजी के यहाँ मिल के आवता नहीं भौजी के हमू चलो ना वो जे तारा नहीं खे जाए के ओकनी के तावरी गाना गुड़िया पहनले रहली से तार मन है ने ओने चल जाई माने सीधा लक्ष्मीपति बाई छ ना चला माने हम नहीं की निकल गुला लोग तब खाना का खाए लगल जब जानते बड़ा मुझे खाना ना खिया सो हम मीठा पानी को के निकलत नहीं जल्दी आव लोग चला जब सर से करा जाई जाला इतना तक द्वार पे कहाँ जा तनी इतना सवेरे सज धज के समझे में नहीं ठीक बा रखत नहीं हम नु निकलत नहीं हां का हो कहाँ जा तनी गाड़ी पूछत नहीं त भोरे भोरे अरे कहले नहीं कि कमलेश के लड़के खाते वो लड़का पता भइल बकरा के देखे खातिर ठीक बा त खाना त खाए के चाहिए ना बिना खइले ही निकल जाई कहीं हां तमे बाड़े ते हूं साफा एकदम से ना जहां जाइबे तहां खानो ना मिली तब घर से बिना खइले ना निकल जा अगर घरे खाना ना मिलेला त बाहरियो ना मिलेला ई के इतना कहेला? बुद्धि ना देलन भगवान आज तक ले खाली दे हो गल पहाड़ लेके माने ई के कहेला तारा से के कहेला ना की सुनले का जितना लोग हमारा दूरी पावेला त खियाई ना तो हम जे तू लोग ना खिए जा घर से मुंह जुठिया लेवल जाला चलो ठीक बा खा ले तनी चल ठीक बाटे अपन काम धंधा में तरवा मने नहीं के लागल दोसरा के काम धंधा हेने फलना के बियाह कराओ हेने बियाह कराओ ये करत रहे कहां पापा देखत नहीं खूब फेर समझावलिस ना रे समझाए नहीं लेकिन भाईल का जा तने कमलेश के लड़की खातिर एगो लड़का देखे के बा तुम्हारे जीवन में एको काम रहेला पापा मतरिए नहीं बोले लू समझाओ अपन बाल बच्चा ने खाली अपन बेटी सियान भइले तेकरा खातिर 2 रुपए कमाई धरी लोग के बियाह खाली करावत है जिंदगी में ये करम देखत है कि अभी ट्यूशन का फीस भरे का नहीं के दिया करे के का चन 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 कर लागलिस रे लड़की के कौन ची बोलेनी कोनो गलत बोलतिया मास्टर रोज फोन करत रो पैसा भेजत नहीं चल हम आते चल चलता दुआरे दौड़त रहत चल हम आते चल अते कहां घुमत रहले रे कहां गई रही हो करे घरवा मारम पटाक दे तेरा घुमवा देब अभी पढ़े लिखे के होइए ना ये खाली घुमत रहत कहां नहीं इनका बुक नहीं के ना हमारे बिरी तो अगर उनका खुशबू दीदी घर ले गई रही मांगे खाती जाके ठीक है, खा चल घर, देख घर चल, चुचुरिया चल। भई रहा था खाए पिए में लाइन थे बुक चाहिए करे फीसवा तोर बाबू भरल काऊ कर तो कोई महीना 2 महीना 2 महीना से भर ले तब भराई नु हम भी नु भरम तो रोज फोन ना करता मास्टर बा रोज कहता कि निकाल देम ना पढ़ाई ये बुझाता वे ना कोई की दोसरा कोई से भरावेली हां दूसरा कोई से भराई ना फोन करते तो ठीक लागत रुवे नु रोबा दिन भर घुमला से समास नहीं ठीक बा भर देम काल परसों में पैसा मिला तो धान के तो भर देम हां रोबा हाँ। भरते रह जे मसाही अपनो काम ध्यान दी कि अपनो काम धंधा करे के बरो खाली लोग के घरे घरे मत घूमी रोबे खातिर समझाई न रोबा बाबा खिसियानी न त हमरा खराब लागेला बुझाइल न हमरा के खियावे अइले हा कि हमरा पे कर्जा चढ़ावे अइले किया वही वही त कही ना दोसर भातार से कहे जाई का रोबा बताई ना रोबा हिरो जानबे कि दोसरा से कहबे कि केकर ले कहबे के करले कहबे कहलो में अथी हो जाला कि बोले ले ना कोई से करा ले चल दे खाली चल चल दे चल चल आगे हम चल तो पीछे पीछे चलबे वो कने का हल्ला गुला करले बाबू हो हेने आव का चाची जी बोली आउन तोहरे भिरी आइनी हो यो काम सिरे का मारो लागो रहली का संगे तू मुंह तोहरे मुंह फाटा हा अरे खले देखो त ना ना बताई जा तरन शादी बियाह में कौन तो कमलेश के लड़की के लड़का देखे जाए के बताई आपनो तो देखे के चाहिए ना कमाए धमाए के नहीं देख दूसरा में ना जइबू त तहरा में के आई अपन काम काज क के ना जेबू लइका देखे के रोज बता के इनका ड्यूटी हो गल फलाना के हाथ दुगइल बा त कना घरे बर्थडे बा तो होई बा सुन जे वो लायक रहेला ओकरे के पूछाला लइका देखे के ओकरा देखे आवत ये कौन लइका बा बुद्धि विचार में चाल व्यवहार में सब कोई के ना सबे लिया जाला देखी चाची हाँ, हाँ, हमार कइले वो बा। बात नहीं के जाई सब में जाई लेकिन अपनो घर द्वार देखी लड़की के फीस नहीं के बारे मास्टर रोज क्लास में से निकाला त ओकर एग्जाम दिवावे के बरुए ना सुन ना जल्ला हो अब बैठी ना यहाँ बैठी खेले आई दिया हो मारा डा के लिया के आइया के ज्योतिया हाँ आई दिया जान जे ऊ बोला तने भेटा गनी रहिया में धनी पतई खोके तनी चटनी पीसे के त भेटा गोलिए त कहती के गोला त चाची त बोलले त हम बोल देनी है त माता कहत के का तो कहत माता जी के का कहला न बुझैबो ना कहल हुए त कहती जान त चाची बोलिया न तनी करे ऊ हो गइल बे विदेश न रहेला अरे के नहीं के जान विदेश रहेला ढेर लोग के सुनले बानी कि रहिया सन दिल्ली में या कहिया सन का के विदेश बोलियो दूसरे भाई कनिया ओले हमरा का मतलब बा बोलली ताले यही सब करे?
काहे बबुआ काहे खिसियाई रो वो गजबे कहले बनी बबली से ना ले लेवेला खाना कोई आ जरा दुआर पर देखी गिर मत जाए आई ये कोनी हमने फेकाई ये कहत रही कि हमरा के कहल से कि जाके चलो खाए देता नहीं यही जाके बतियावे लगले आई बबुआ काहे खिसियाई अरे चाची जानत नहीं अरे तो तोरा दे ना देवेला रे ई त माई हमरा के यारी गुला देले बड़ी तारे ले बेसी तार लइके चाहि करे ले कने जान अब हम ना खाइ जो पात ले बिया आई हे दादा ये खिसिया के जाता हूं कहले तो देले रे ये जहन बिना खइले माने कोई आ जरा दुआरी पे तनी के नटंकी लगेला का बाप बेटी के मना अब तू ना खटा दे तू हो हमरा से ना लेना तनी अपने माई के बोला के लिया तब कैसे दे दी माई में घी डाल के देवेले नु मने माई खाए के दी त खई हां लइके से न हो लइके ना दे ओकरा बाद में आई सके मत बुझा गेल ना बारह नाच के जाते त बेटी दे खराब लगता खाए में ज्यादा जाता बोला मत खाता नहीं जाता मन हो जरूरी काम रोज के डरामा हो गइल बरुए अब ज्यादा तू रोए का लगबू माता खातिर हो चल गुलन त गोजब रवा करे कहते हो बताई ना ओ बस मर के बनले अब खाहू के हम कोई से बैठ के बतिया ले तू कहां कर लगलू चला आवा है ना माचा चाय कर ले बाबू ना तो एक खा पी ले तो जाता ही हो कने न तो हम लोग के हां हो जाई कर ले दूसरा घर के शिकायत हमरा बेरी मत के जानते नहीं माथा सही सन कर बरुए एगो हां ठीक बा ज्यादा जाता नहीं कह देनिया खाली इनका नाक पे खींच चढ़ रहेला चढ़ो नाक पे खींच बाप रे बाबा ऊ ये कने तू चल वाला ना बात का के बैठ के ओ नहीं बतियाई माई तू वाला बात के बाबू चलिए गुलन त मार बुझाता के रोवे लगबू हो दी आई अब 2-4 दिन रहल नहीं जानू का अब रेजे रह के करल जी अपनो घरे त काम बा बूढ़ी फोन कइले रहली है जानते बा चल धंधा चौपट होता है हमार सासाराम में ढेर आदमी घूमत on माल लेके हाँ हम इधर होती कनी की त गोल लगता नहीं मैं अब- जाता नहीं प्रणाम करती मैं प्रणाम करती कनी टेम्पू मंगा देनी संतोष वाला हम टेम्पू से जाती का हो जाई अच्छा ठीक है हम जाती चल यार ये तब त रह के कहते बानी सांझे यानी बिहाने अरे हमारा धंधा खराब होती स्टेशन वाला मैं जौन खोजा देले रहली स्टेशन पे 1,000 कौन धंधा करी ना अरे वो तेल स्टेशन ओ जानू अब रहता ना तेल ला जाना त ना इनकर बैठल ना जाला काम करे वाला आदमी घर दुबई का बैठल तेल ना रही स्टेशन अब खोचा दी ना देला रहलू हो जा रखले रहे त रखले नहीं पर अच्छा धइले रह त ले ले लू हां ले बानी हाली हाली का करी रे फोन आवता बार-बार अच्छा चाची घर पे के गुड़ा त लाग जाता नहीं रास्ता में उनकर घर चल जाई हां चल पाहुन रहू चल जाई हाँ हम भी जाती ना पूरा टाइम से खाइए हमनी के पिए अपना में बुझे देख कतनो विवाद बा ओकरा के यहाँ जाके अपन बेटी टटी है से गुड़ा त लाग लेनी आओ हां रे हम चल जाई ना हां आओ जी चली हाँ चलो चल 20 खोल के भाषा बोले मतलब जो हुआ जाल मर दे चल चाची जी कहाँ होती चाची जी अब का करा हां हाय दादा ओकरा उनका वीडियो सुतो टेंशन मत ले अपन धंधा के काम है शुरू कर जाओ चाची जी मैं कस तोरा ते दादा माई चाची न होई हो ठीक बा चाची होई तक अच्छा गोल लगे लो के सामान चला रे ओ से तो ना को नहीं तू तो ना करवा दे ये खुले बा चाय उसे चाहिए हाय चाय तू उठाओ हमरो के पकड़वा अरे चोर के मेहरा चोरे होली सन साधु ना होली सन उठाओ सीख धंधा आया अपन खानदानी बाबू हमार कर पर हम करबै उठाओ हो तो उठाओ हाय चोर दे हाथ पे उठाओ अरे हमारा के बेग उठाओ चला के अरे ही भी चल हे चलो अरे मुही लागल तनी संख्या मोटी मुही लागल आई ये सूत के उठत निका जी हां हो आई ये दादा रोवा सूतल बानी आ ज्योतिया के मारदा रोवा घर से बड़ो हने बाक्सा लेके जाता रुए कामरा नींद में बानी जी रोवा बाकी क्या कहता हूँ अगन है तो सुता रहा अगन में सुतर रोवे घर में से तो हताक बाक्सा लेके निकलल अभी दोनों के दोनों जाता पीछे पीछे ज्योतिया भी आया आगे ऊ बरुए ज्योतियो भी है संग हां है सही बासन आ ये दादा यो ऐसे निर्भीक सुतल दरवाजा खोल के सूत जानी असही
का करी रुको ना पहले घरवा देख लेते तब जाते ओकरा माई भीरी ठीक नु देखी अपन सामान देखी जी रोले घर से तक से लेके इहो बूढ़ी ना कम ना सुतेली कोनो सामान के ध्यान ना देवेली हमरा वही घड़ी पता चलल कि बारा लुच्चा हो वही से दुआरी में चलेला नु तो का टाइए में हमनी रहे नहीं जब अगर आ जाला तो आवेला ना जल्दी आ इनका घर में से लेके भागत और यानी कि कोनो अपना ओजा से तो लेके आइल ना लसिया अगर ओजा से लेके आई रही तो आराम से जाइत लेकिन घर में से लेके भागत लखट धीरे धीरे चोरा के यानी चोराइए के भागल बरुए अरे बूढ़ी खो जाओ जल्दी केने बाबू हो जती एक माई देखो ना किली लगा के बुझा त कतना इनका नींद लागल बोले हे ना निकली तहनिया देख लीही रात दामाद हमार घर में घुस के हम सुता रही त बक्सा उठा के ले गेल बा ना देखे वाला आदमी देखले बा कहम त मुंह पर पूरा सखी करा देम जन्नी ठीक हो ना दत धी दामाद हमारे 1 घंटा आधा घंटा पहले ही निकल गए तो गोड़ लागे गोरन सुना जी हजूरी मत करवा हमरा भी गोड़ हाथ लागे कत हम ही भेजनी के जाके गोड़ हाथ लागे चल जाम तारा चोरी करे ना गुला हम तो मने बक्सा के उठा के ले गुला दोसा कोई कहे देखे वाला आदमी देखले बा मुंह पर पूरा सखी करावे पे तैयार भइए ऐसे उलाकी मत जब गोल बावन वही घड़ी लेके भागल बन काहे ना वहां लोग में सच्चाई रहे त हमें के जगह वाला हम जा का कहीं का कहीं हम दियवाई बक्सा में गहना गुड़िया रहल लता के पड़ रहल हमर मुंह लेके होने चोरौला से ना हो जाई होने मत जाई है सुनी पहले का सुनी हां त कैसे हमें बक्सा मिली होने चल देनी की हम खोजी हौ त हमरा भीड़ ले सबेरे ही कोइल हम जाके जातन जे गोड़ हाथ लग के सोई चल जल्दी अब हम कहें दे का करतन जे काने चोर दामाद बोलौले रहला है उ हमरा घर में चोरी करे के हमर त मत चोर ना चोर मत लगाओ तब केकरा कहीं उ हे ले बावन देख लिए मुंह पर कह देतई ले ले बन त जाके खोज औगा उनका जरूर लड़ा हमरा बोलाई ना सही हो जाई होय देखा हो कतना निमन बन के निकल गइली ये दामाद तलबे चोर चाहिए कोई के घर में जागो हाथ लागे खातिर ओकर गहना गुड़िया चोरा ला तारा गहना बिना ऊपरल बन सऊदी कमी नहीं कमाता मने तारा गहना बिना जे विदेश कमाई नु कोई के घर में चोराई ना ओला से चोर मत कह ना तो ठीक ना हो त का कर लेबू हो का कर लेबू तासे गद लागत ये जे विदेश कमाई हाथ से दमा होते आई पाप हम खाई ना जुदा रहे आई हमरा घर में रहे के वहां से चलने लेकर तार का जाता ना त हम बक्सा दियो कैसे ना दियो त हम धक झटका के बात दे चलो जाता हूं हां भी छूट बोले को तो हमें सीख कैसे विकास होई विकास सही न होई सीखबे ना माल लेके कैसे भागे के बा धरो ही धरो त नी धरो का पर दुखाई पे एकदम मुड़िया के नसा दब गइल बा अरे और नहीं तोरा माल लेके हम चल दे तोरा नसे दब आराम से एकरा के मत धर दरवाओ देख लो कि का बाटे का बाटे का नइखे करे में हमरा के धरवा मत दिए ज्यादा तू रही लहू लिखी जा तोरे चलते माई से झूठ बोले के परल न तो हमरा उजा के कोई फोन नहीं के करत आई त रन बा हो कि कोई हमरा ओ जो ससुरा में पूछेगी ये काहे हिंदी बोलते है हिंदियो बोले के परत हमरा ये देख माल ले तो दिखाओ ओ हित तो मजा बानू पहले में कराती खून हीरोइन लगबे दिनों में लगबे कुछ कह चोरावेला तो 1 मिनट खातिर हमू राजा हो जाइना लेकिन तू जब पिटाला तो गरीब हो जाइना एकदम सोची ना कि कुल ने दुबा अरे उ त हमर खानदानी है तो हमर बाबूओ पिटाई रहन ददो पिटाई रहन हमहू पिटाई ने ओकरा में का लाजी बा ओही त एकदम चाची कुछ कह हो कब जइला पे देबे लेना इ लागत बटोर के अपन लइकिया के बियाहवा खातिर धइले रहलिया कोई तोरा को जान करे देखो हे मां मालिन लेखा लागत है कितना सुंदर लागत आ तरह त माई हमर साड़ियो ना देले हो आज तक ले इतना बियाह हो गइल आना ओइजल चढ़ावाई रे हमरा के जितना तू हमरा खातिर क देल अरे तोरा खातिर त मदिन बानी घर चोरी क देम ओई देखो ई त बुझाते गहनी सोचते रही कि माई विदाई के बेरी होइसन साल देले बिया चंदनिया आ किन दी लेकिन तू हमरा खातिर बहुत नु राजा बाड़ो बोलो चोर बाड़ो तो का ना चले हनीमून पका क न हूं देख के लागत है हम कहीं अभी एकरा के घरे चंपावा चलो अभी हम हनीमून पर चल दे हमेशा मूडे में रही है तब में मनाई हनीमून हां तो मन जाई का दिक्कत बा जनता ना रहिन तो आज ही हां चलो ना तो चल चल हले पैक करो चलो गहनवा कुलिया के डिबुआ कहां रख सब नीचे बा देख ले ओ ये दादा होई देखो ओ ई तू नाक में पहले है आ कानों में पहले त जल्दी बंद कर ठहरा जाई आप एकदम मन गोदगर हो गेल पहला बेर कोनो तू नीक काम कइले बौजाना के पिटाइल नहीं ख नहीं को पे नीक काम कइले मैं लेकिन ला तो जूता नु खा गेल बोलो तू देख स्टेशन पर चोरी कइल छोड़ द घरे कर जब कबो फुआ गावे कबो नानी गावे कबो मामी गावे कबो कोई घर जात रहम बहन की है और जे जाके हाथ मरिया बिचे राधा के निकल जाए तनी सब पैदल न जाए के पारी गोड़ दुखाई त राती में दबा दियो
हम तो तार तब तक काल 24 घंटा तारा के सेवा देवे खातिर तैयार रही ना। रुक रुक जा। दादा मोर सामान वही में धइले रही जान जाए माथा खराब बा तोर हवाई जहाज हो से उड़ गुलस हो। हम जान था बबुआ बीचे बीचे भागत होई हम। देखो चाची 4 दिन तक खोजी दिन तक किनियो लौकतो त नहीं के। ए बबुआ मैं गहना गुड़िया सब वही में संपत्ति रहला बतावा ओकन के कबो न देख पनु खोल का ना जूरी रहना को पता ही हीरा तक ना ना हमरा लगा तक मुना ए बबुआ चल ना होइसे अरिया धकवनी चल ना औलत का जने घेर लगिए से मोनी ना और ठीक बा होलियो भागले सन गल त भाई बबुआ आ कोतवा तोर हरे बक्सावा। अरे हत चका रहला ए बबुआ जान ला वही में सब सामाने घर के धइले रहनी ओते चका बक्सा रही तो लौकिए जाई। आओ लोग खाली खाली रहुआ तो सुत जानी अरे का कहीं कने हम का जाने तो लेके भाग दे ये जी हो देखी आवत क्या चची आबू जो आवत या हो भयो मोटका आवत हमार भाई काहे लौर लेके आओ तो सन दौड़ो अरे तो चली लुकाई ना के नियो होनिया चली होनिया पुआर हो रे हो जा अब यहाँ तक ये हो नहीं अरे आइए नहीं देखो आ का हो अक्का जी आई हो तक देखी तो आई हे बबुआ ई सही में बड़ा बाकस लेके भागे। हां हां मार आई हे बबुआ ये बक्सा हो हाय हाय देखता हो इनकर ये गलती बा के ना अरे जोतिया बताओ ये दादा अरे अब तोरा से इहे उम्मीद रहे रे। हां खोल के देखी तरफ सब सामान बाकी ना पहले ना सामान होते एक एक इराउ ना हो तार बाबू के हो नहीं देले ये हम नहीं देले नहीं देले नहीं मल्लाद के साड़ी देले बिया विदाई कइले बिया हमारे बक्सा में चौक के नीचे ले चुराले बावना कहत हो तहला से देखे लागत हो अच्छा तहार का गो रहे 10 का गो साड़ी रहे बताओ देखो तू बताओ ता है कौन हां मैं बत्ती ए को चुप देले रहा आओ तो बात बतिए ता हम तारी कहत के भोरे विदाई कर देनी उ कबे अरे चौक छोटा तोरा लाज बारे तो टेम्पू ना मिलला तब नु टेम्पू ना मिलला तब आवतन जे हम पीछे झुक बोला ना चोर भाता पे हाथ ना उतराई देखिए, बाबू हम- आई कुल चोरावले पेन हता उलाज नहीं खे चाची दुबई में ऐसा नहीं होती। अच्छा बा मु चोर कहीं का दुबई के बहाना का तो चोटा कहीं का दुबई रहला तू हम दुबई में तार चेहरवे देख के दुबई नहीं लगता चोटा कहीं के चोर नहीं चेहरा बड़ा रहला दुबई। एक नंबर के मन चोटा तो मारी एक चपड़ बाकी का कर नहीं में दोस्त मार दमाद हवन दिन का हाय कैसे साथ देता रही है भाता इनका तरफ से हम छे मामा होता नहीं आ तोरा तरफ से के क्षमा मांगी। हम मांगत हैं। मार दे बबुआ ताकत के बारे नहीं कर लग से छुप ए बबू छोड़ ई चोरी ना कोई चाहेलन चाची लेकिन ई बना हाथ भी छीन जाला का मारिए चाची का मारिए कनी के ई गु पर ढेला फेकला मारल है ही सब हमर माई के 10 बजे जानलू माई गरीब घर में बियाह कर देलस तई चोरा लावेला हमर सब पूरा करे खातिर विदेश कहिया कोई रहन विदेश तो विदेश में कमात रहन कोई रहन विदेश के विदेश कमा लिस तेरे विदेश के मुंह कबार लोग झोटा जान ली है। चुतिया लेखा लागत चुतिया गिर जाई लेखा गोड़ पे गिर जाई चुतिया हो गए हां ये मौग कीड़ा मेरा घर चोक्का कहीं का है देखत हई आई हो दादा कर नो को हाली के कबारल बा हो दादा मरले हुई मरले हुई चाकू लागल बा काट नहीं देखिए कनपटिया पे देखिए करे देखिए देख ले कुछ खराई गई कुल ई चोरी करे में त ई पिकाई बा क जगह हां तोपला बड़का काम न करत तार हां हमरे न दबावन हता आई लेके भागत लाई देखत हो देखत हां ए मैं तो हमरा के देला घर में बिदाई कहबू के तहार ह कहबू ए मैं तू ना हमरा के बक्सा दे के विदाई कल बीच बाजार में तार के लेके फेंक दी त हमर लइके आदम आई हो दादा ई तो मत बोला ए मैं हम तोर कसम खा के कहतनी चाची जी ई इनको का देख हो चोरा चोरा के वही से देखा कहां भाग के जाता हो कहां भाग के सपोर्ट जाता जात ना पते हां तो सामने में दूध से खाइबू धी दामाद के दूसरा के घर में जागो हाथ लगे देखो चोटा जाय बताओ हित न तना रही अच्छा ई बताओ जा कि मान लो एगो गलती सही कर दी त तुमने प्रचार कइले भ जा है इहो समझदारी होके के चाहिए सुना हो चाची का सुनी गलती तो कइल ही बावा बाकी एजा कोइले त 5 गुना दोसरा जगह उनकर खालावा उतार ली त सजन लू ए अनर तू तो बहुत आगे में घिर जाने के घर जान अच्छा बड़का रवन निमन काम करवावत ना दामाद उतर ले बनी चुपी तू तोरे पे ना झूठ ना बोले के ई ऐसा लुफुत के ना बाकी करत के कर सपोर्ट करत है छोड़ देनी जाए तो अपने मार के बहलिया के दे जन्म तब निक लागी त जनलू तू बहुत राजवाड़ा उतार त हम चोरी चल गुला ना काहे ना दियो त कहती कान नाक में केना न मिलेला दियो त कहती या के माई गरीब घर में क देले बिया जाय हो ले चल तार मिलल नु बाकी ऐसा ही तना तावस तो ऐसा संचेत ही रहो दरवाजा बन के मत सुतम आज तो भला पकड़ा गए हम मर्द रहल सता ना रही तो कैसे पकड़ाई त खोजाई
हम ना रहती तो देबो ना तो डरे दे देला दू जनी रही तू लोग ना बढ़िया चल ले चल नींद बड़ा लागेला बुझल भाग के सुते दी का अब बताओ कुल गहनवा नहीं चाहिए भाई ये भाग में ना के धरा गुलो सन त कुल गायब कर देता जनी तू अब सारा ले ले जा दामाद हो चुतिया हुए मार के उसन दामाद के गोड़ हाथ तोड़ दी त मुंह देखे लायक ना रही सुटर सुटर बोला दिया कि जो हां हमार दामाद कुछ कहीं ना वो तो वही में के दिया